सांगता दोन मोकुरण्या रांची 1999 वर्सा मुदी घातलेली बोटा ते काणयेचो जोझफ राजा सेंड्रा राणी 14 एप्रिलाच्या दोर बांदलेले एकवटा सेंट जॉन द बॅप्टिस्ट बेडावली गोरजेन भास दिल्ली फुडो करून स्वता 25 वर्सां आयज बोगतात तांच्या काजारी जिविता आंतोनियो आना मार्याच्या एकवटाक जोझफ जोल्मान आयलो मोडपणान मोकना घालती कायेन चलोंक शिकयलो सोबावना मोदे मोग मोय पास्तिवून सुखान वाडयलो देवाचो मुखार रिगोन देखीचो रस्तो दाखयलो देवाचो मुखार रिगोन देखीचो रस्तो दाखयलो आनी पावलिनाचे बागेंतले 4 बावळां मोदे सेंड्रा मोगाचे सगले सुख दिवून तुका वाडयले दूख जिवितान येवंक दिवूंक ना बिलकूल सोयरीक हाडली तुजे लागीं जोझफाक पळोवन जालें गूळ वय मुटलें उतर दिल्लें काजार जांग जाले कबूल जोझफ कोश्टी मुनीस रिक्षा घेवन मातालो बारे दुखेल्या रोगीत सोशी करिनासलो शेर कोणा कोणे आबुधाबी वचपाचो रस्तो दवरलो अकस्मात मोदे थोड्या वर्सांनी लंडन सर्विसेक गेलो जिवीत व्हरोंक फुडें थोड्या वर्सांनी लंडन सर्विसेक गेलो जिवीत व्हरोंक फुडें एकवटाक तेगा भुरगीं जल्मली तुमच्या जोझफ फामिली गोंयांत धरून लंडन कोरी सिरवी जिजसली दुजुरिका आनी जुबा तशी सेंड्रा तुजी गोरकान गोंया सान कोरी भुरग्यांक गोरकांनी लंडन व्हेली वरोस 2021 ते गाय भुरग्यांक तुमी वाडयली जायते करून त्या साकरी पोची सोसां आसोन खेळोन दोगांयनी सांबावलो एकू वादळ तुफान आयले पूण पळोवंक दिवंक ना साक्रामेंताची सगळी पासून जाल्यार सोजमोल वेले जावंक दिवंक ना दुस्को इतली वर्सां रावल्यान तशीच फुडाराकूय चिटकोन रावात इतली वर्सां रावल्यान तशीच फुडाराकूय चिटकोन रावात ते काय भुरगीं म्हणटात नशिबोन तुमच्या मुस्लीम मेवंक पायमान सदांच आमकां खुशाल गोल्लान म्हणटा फुडें करूंक नाका सिल्वर आसा ती बेगीनूच गोल्डन जावन मागता देवाका देवान तुमचे फामिलीचेर बेसांव घालून सदांच दवरूंक एकता देवान तुमचे फामिलीचेर बेसांव घालून दवरूंक एकता